आज हम लोग का स्टेट फ्यूनरल, ताशो त्सेरिंग वांगडा, जिसका शहीद हुआ था कुछ दिन के आगे, तो वो भी आप लोग को पता है कि ताशो त्सेरिंग वांगडा एक लार्जर दैन लाइफ फिगर था। ᱱᱚᱰᱮ ᱵᱚᱰᱟᱨ ᱟᱨ ᱤᱱᱰᱳ ᱵᱷᱩᱴᱟᱱ ᱢᱮᱱ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱫᱚ ᱜᱟᱱᱚᱜᱼᱟ᱾ ᱱᱚᱰᱮ ᱫᱚ ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱟᱥᱟᱢ ᱯᱚᱱᱚᱛ ᱠᱷᱚᱱ ᱫᱚ ᱥᱩᱨ ᱜᱮᱭᱟ ᱵᱷᱩᱴᱟᱱ ᱵᱚᱰᱟᱨ᱾ ᱟᱨ ᱵᱷᱩᱴᱟᱱ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱵᱷᱩᱴᱟᱱ ᱥᱤᱢᱟᱹ ᱡᱟᱯᱟᱜ ᱟᱲᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱵᱷᱩᱴᱟᱱ ᱫᱤᱥᱚᱢ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱵᱷᱩᱴᱟᱱ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱢᱤᱫ ᱢᱟᱨᱟᱝ ᱜᱟᱹᱠᱷᱩᱲᱟᱱ ᱦᱚᱲ, ᱩᱱᱤ ᱫᱚᱭ ᱵᱚᱸᱜᱟ ᱛᱟᱞᱟᱭᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟᱱ ᱦᱚᱲᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱱᱤᱛᱤᱧ ᱞᱟᱹᱭ ᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱪᱮᱫᱟᱜ ᱡᱮ ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱢᱟᱨᱟᱝ ᱜᱟᱹᱠᱷᱩᱲᱟᱱ ᱦᱚᱲ ᱛᱮᱜᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱵᱷᱩᱴᱟᱱ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱰᱤᱥᱴᱨᱤᱠᱴ ᱠᱚ ᱵᱮᱱᱟᱣ ᱞᱮᱫ ᱥᱮ ᱰᱤᱥᱴᱨᱤᱠᱴ ᱠᱚ ᱵᱮᱱᱟᱣ ᱟᱠᱟᱫ, ᱚᱱᱟ ᱰᱤᱥᱴᱨᱤᱠᱴ ᱵᱮᱱᱟᱣ ᱨᱮᱱ ᱢᱟᱨᱟᱝ ᱦᱩᱫᱤᱥᱤᱭᱟᱹ ᱜᱟᱹᱠᱷᱩᱲᱤᱭᱟᱹ ᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱩᱱᱤ ᱫᱚ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱩᱱᱤ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱱᱤᱭᱚᱢ ᱱᱤᱛᱤ ᱞᱮᱠᱟᱛᱮ 8 ᱫᱤᱱ ᱜᱷᱟᱨᱚᱸᱡᱽ ᱨᱮᱠᱚ ᱫᱚᱦᱚ ᱠᱮᱫᱮᱭᱟ ᱟᱨ ᱫᱚᱥᱟᱨ 9 ᱫᱤᱱ ᱠᱩᱞᱟᱹᱜ ᱨᱮᱫᱚ ᱩᱱᱤ ᱠᱚ ᱰᱟᱦᱚᱱ ᱠᱮᱫᱮᱭᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱰᱟᱦᱚᱱ ᱟᱠᱷᱲᱟ ᱨᱮ ᱵᱷᱩᱴᱟᱱ ᱨᱮᱱ ᱨᱟᱡᱟ ᱦᱚᱸᱭ ᱥᱮᱴᱮᱨ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱰᱮ ᱟᱥᱟᱢ ᱠᱷᱚᱱ ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱱᱚᱰᱮ 1 ᱱᱚᱝ ᱞᱳᱠᱥᱚᱵᱷᱟ ᱠᱚᱠᱲᱟᱡᱷᱟᱲ ᱥᱚᱢᱚᱥᱴᱤ ᱨᱮᱱ ᱮᱢᱯᱤ, ᱱᱩᱭ ᱦᱚᱸᱭ ᱪᱟᱞᱟᱣ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱥᱟᱶᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱵᱷᱩᱴᱟᱱ ᱥᱤᱢᱟᱹ ᱡᱟᱯᱟᱜ ᱟᱲᱮ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱤᱱᱰᱳ ᱵᱷᱩᱴᱟᱱ ᱯᱷᱨᱮᱱᱰᱥᱤᱯ ᱠᱚᱢᱤᱴᱤ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱱᱚᱰᱮ ᱮᱱᱡᱤᱳ ᱠᱚᱨᱮᱱ ᱦᱚᱸ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱱᱩᱠᱩ ᱦᱚᱸᱠᱚ ᱪᱟᱞᱟᱣ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱰᱮ ᱟᱵᱚ ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱜᱟᱛᱟᱠ ᱠᱷᱚᱱ ᱦᱚᱸᱠᱚ ᱪᱟᱞᱟᱣ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱸᱰᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱤᱱᱰᱳ ᱵᱷᱩᱴᱟᱱ ᱯᱷᱨᱮᱱᱰᱥᱤᱯ ᱨᱮᱱ ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱫᱟᱣᱟ ᱯᱮᱱᱡᱩ ᱢᱮᱱᱟᱭᱟ, ᱱᱩᱭ ᱦᱚᱸ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱛᱷᱟᱭ ᱨᱚᱲ ᱟᱠᱟᱫ, ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱦᱩᱭᱱᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱫᱮᱞᱟ ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱟᱣᱟ ᱯᱮᱱᱡᱩᱣᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟᱧ ᱟᱸᱡᱚᱢ ᱦᱚᱪᱚ ᱵᱚᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱪᱮᱫᱟᱜ ᱡᱮ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱱᱩᱠᱤᱱ ᱚᱱᱟ ᱫᱩᱠ ᱠᱤᱱ ᱥᱚᱫᱚᱨ ᱟᱠᱟᱫᱼᱟ᱾ पहले तो मैं बहुत शुक्रगुजार हूँ कि हम लोग को बोडोलैंड टेरिटोरियल रीजन से जयंत बसुमतारी, तो इधर आज हम लोग का स्टेट फ्यूनरल, ताशो त्सेरिंग वांगडा, जिसका शहीद हुआ था कुछ दिन के आगे, तो वो भी आप लोग को पता है कि ताशो त्सेरिंग वांगडा एक लार्जर दैन लाइफ फिगर था। वो मानता तो भूटानीज था, भूटान का नागरिक था, मगर था बेटा बोडोलैंड का, क्योंकि उसने असम और ख़ास तो बोडोलैंड, भारत का भी ख़ास तो बोडोलैंड का बहुत उस इज़्ज़त और उसका संबंध जो जोड़ता था, उससे ज़्यादा कोई नहीं जानता है। उसने इतना संबंध अच्छा जोड़ा है कि अभी जो बोडो का भाई दीदी लोग के, उनको महसूस हो रहा है कि हम लोग का एक अपना खोया है। तो इतना उसका गहरा रिश्ता था बोडोलैंड के साथ। तो हम लोग भी बहुत दुखी है कि एक हम लोग के जो पिता समान हम लोग को जो रास्ता दिखाता है, जो हम लोग का संबंध इंडो भूटान फ्रेंडशिप के लिए कितना काम करता है, वो दाशो छिरिंग वांगडा जी ने कितना काम करता है। हम लोग बहुत दुखी है कि हमने ऐसे एक व्यक्ति को खोया है, तो ऐसे श्रीमान को खोया है, तो हम लोग बहुत बहुत दुखी है। फिर भी दुख के साथ भी तो दाशो का सिर्फ एक ही इच्छा और मकसद था, वो है भारत और भूटान का बीच में जो रिश्ता है कैसे बढ़ाओ, और खास तो दो देश के आदमी लोग के पीपल टू पीपल रिलेशनशिप को कैसे आगे करो, कैसे गहरा बनाओ, वो सिर्फ उसका इतना ही मकसद था। हर दिन उसका सोच था कि वो हम लोग वो जो सीमा में रहने वाला बोडो लोग के लिए क्या करूं, उनके लिए फ़ायदे के लिए क्या करूं। वो हमेशा बोलता था कि भूटान और क्या खास तो हम जो सीमा में रहता है, हम लोग का तरक्की जब होगा जब असम का तरक्की होगा। So only when progress in Assam is there, then Bhutan will progress. So इतना मानता था, इसीलिए वो खास की हम लोग बहुत दुखी है। फिर भी आप लोग सब बहुत दूर दूर से आज रेस्पेक्ट के लिए आए, बहुत बहुत खुशी और शुक्रगुजार कहना चाहता हूँ। Thank you, sir. गिबियावनो जोबोद गोजोन आरो दुखुजों फोरमायदों जे जोंनि भुटान हादोरनि जोंनि बर'फोरनि लोगो, जोंनि चिरां बा गासै बड'लेण्डनि आरो आसामनि आरो इण्डियानि सासे मोजां जोंनि लोगो, जोंनि फ्रेन्ड, जोंनि गार्जेन, जोंनि वेल विशार्स दाशो चेरिं वांगडा बिथाङा भुटाननि सासे जोबोद सनमान गोनां सासे सुबुंमोन, मान गोनां सुबुंमोन। जे बिथांखौ दाख्लै 14 डिसेम्बर खालि मोनसे जाथाय जादोंमोन। बे जाथायजों बिथाङा 15 डिसेम्बर खालि रुंसारि जादों आरो दिनैहाय बिथांनि गोथै सहखौ बिथांनि न' खाथियावनो दिनै जोबथा बिदाय होनानै सावनाय जाबाय। बे हाबाफारियाव आङो सिगाङावनो फैनो होननानै सानदोंमोनब्लाबो फैनो हायाखैमोन। दिनै जोबथा बिदायाव फैनो हानानै बिथांनि जिउमानिसिम, बिथांनि सोलेरनिसिम आङो दुखुजों मोनसे आर'नाइ बावफैदों। बेयाव फैनानै आङो जोबोद गावखौनो बाहागो लानो मोननानै, न'खरनि सुबुंफोरजों लोगो लाफानो मोननानै, दुखुआव दुखुखौ शेयार खालामनो मोननानै आङो गोजोननाय मोनदों। जोबथा बिदायाव फैनो मोननानै जोंहा थारैनो सासे मोजां लोगो, मोजां वेल विशार्स, सासे जोंनि गार्जेन बादि, बिथांखौ जोङो खोमानानै लाबाय। जोंनि जोबोद मोजां सासे नाइबारमोन बिथाङा, जे जेब्लायबो जोंखौ अनोमोन। जोंनि बिटिआर ओनसोलखौ बिथाङा जोबोद जौगाजानो लुबैयोमोन। गुबैयै बर' हारिजों खाथि सोमोन्दो लाखिनानै मोननै हादोरनि गेजेराव मोजां सोमोन्दो लाखिनो बिथाङा सानोमोन। बिथाङा इन्ड' भुटान फ्रेन्डशिपनि गिबिनि सासे आफादगिरिमोन। जोङो बिथांखौ खोमानानै जोबोद खहा जों मोनदों, आं मोनदों। बेनिखायनो बिथांनि रुंसारि जिउमाखौ जाहाथे सोरगोआव इसोरा आलो गोजोनै लाखियो, बिनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। न'खरनि साफ्रोमबो सुबुंनो इसोरा जाहाथे गोहो होयो, बिथांनि खाथियाव गैयैयाव जाहाथे थांनानै थानो हानाय जाहाथे गोहो बोलो होयो, आरो बेखौनो आं हास्थायदों।